भाई, दो दो लुगाई तो सब राखणा चाहवै हैं, पर ब्याह करा हैं एक तै। तम भी राखणा चाहते होगे दो दो। अरे तू, तेरा कितनी सै? छह। ओ, तेरा भला हो। हैं डाकी, मौज ले रहा है। फिर न्यू बता, एतवार की तो छुट्टी होती होगी? ना जी, गरीब आदमी किस्मत में कड़ै छुट्टी। क्यों? इतवार नै मेरी घरआली आ जा सै। ले भाई, गई भैंस पाणी में। ले, ये हो सै। अरे जवान तो करो, ये बूढ़े कोना डट रे। यो मेरे आला बूढ़ा दूसरी ले आया। तो आज ताई के मुकदमे में तमने मैं न्यू बताऊंगी, अक दूसरी बीरबानी आया पाछै के बण्या करै। मेरे बूढ़े में एक छोटी सी कमी है, छोटी सी। बस वो हफ्ते में 7 दिन दारू पीवै है, थोड़ी बहुत, बस एक दो बोतल। पर मैं के उसतै घाट सूं, एक आना उसकी गोज में नहीं छोड़ती। 10-10 रुपया बाबत रुआ दी हूँ और अपनी सेवा करवा ल्यूँ हूँ न्यारी। 30-30 रुपया खातर उदाब दिया करै मेरे, फिर एक आधी बार दे दिया करूँ, घणे ना दिया करूँ, सिर्फ 20-30, जिसमें तो बस ओडे का आवै पौआ। और मेरी सुण ल्यो, मन्नै मेरे आदमी तै ही 100 रुपये दिए थे, और पिलसण में तो 2000 रुपये मेरे तै दे भी लिए, फिर भी मेरे 5000 बकाया हैं। बूझो क्यूकर? मन्नै सिर्फ 100 रुपये दिए थे, ब्याज ना पाट लिया है, देई जा अर चढ़ी जा, देई जा अर चढ़ी जा। तो भाई लुगाई में रुपये ना उलझा दियो रे। ओ, केड़ा कानां म आंगली दे रहा है, ध्यान तै सुण ले, तेरे बरगे फंस्या करै। लुगाई का कर्जा नहीं पाट्या करै कदे भी। मन्नै मेरा बूढ़ा कती मुट्ठी में कर राख्या, न्यू न्यू नहीं हल सकता। पर म्हारा बहू एक नंबर की 13 ताली, उकसाई जा है बूढ़े नै। अर मेरे तै बेरा के बोली एक दिन, बोले, "माँ, तू मेरे सुसरे नै इतना दुखी ना राख्या कर, जै यो दूसरा ब्याह कर लेगा, फिर कड़ै बड़ेगी।" फिर मन्नै न्यू सोची, बुढ़ापे में कड़ै ब्याह करेगा, खड़्या इस पै होया नहीं जांता, सांस इसनै बल सरांता कोन्या। पर उसनै कितै बहू की बात सुण ली अर भाज्या आया मेरे धोरै। रांती नै बोल्या, "बात सुण ले स्याणी, दूसरा ब्याह करूंगा।" मैं बोली, "तेरा दिमाग खराब सै, हैं? अरे बुढ़ापे में तेरी गेल्या कौन ब्याह करेगा? कौन अपनी जिंदगी खराब करेगा? अरे तेरे मुंह में दांत नहीं, तेरे पेट में आंत नहीं, कौन तेरा सेहरा सजावेगा, हैं?" न्यू बोल्या, "ना ना, इसी बात ना कर दिए। आज भी बहू की माँ मेरे पै लाइन मारै है।" मेरा तो मुंह पाट्या का पाट्या रह गया। अब ये माँ बेटी तो आड़ै धरणा धरेंगी। फिर मन्नै सोची, मैं कहा, "हैं, बकवास ए करता होगा।" मैं बोली, "कर भी लेगी वा तेरी गेल्या ब्याह?" बोल्या, "और?" मैं कहा, "अच्छा, करके दिखा।" न्यू बोल्या, "तू एक काम कर।" मैं बोली, "बोल।" बोल्या, "इस फोन में न्यू कह दे, अक जा कर ले ब्याह।" तो मन्नै तो न्यू सोची, मजाक कर रहा है, पर बूढ़ा तो स्याणा घणा लिकड़्या, कर गया मेरी रिकॉर्डिंग। मन्नै भी फ्लो फ्लो में कह दी, "जा बूढ़े, जी ले अपनी जिंदगी अर कर ले दूसरा ब्याह, आपां नै कोई ऑब्जेक्शन नहीं।" हाय, तेरी गेल्या तो बहुत बुरा होया। अरे तू क्यों हाय करै है? आगे की तो सुण ले। इतनी सुणती ए अर बूढ़ा तो गेट तै बाहर। मैं सोची बकवास ए करता होगा, ईब दारू का पौआ पी कर घरां ए आवेगा, कित अपनी इसी तिसी करावै था। फिर मैं अपनी बहू तै बोली, "अक बेबे, मेरे खातर एक कप चा बणा दे अर एक दर्द की गोली दे दे, कड़ में कसूता ए दर्द हो रहा है।" अर जाके मैं तो सोफे पर लोट गई। फेर के था भाई, मैं तो अगले दिन तड़के उठी, उठ के मन्नै सब तै पहले अपना गेट खोल्या, अर गेट खोलते मेरी तो आंख पाटी की पाटी रहगी। बूढ़ा अर बूढ़े की गेल्या घूंघट आली, कर लिया दूसरा ब्याह। मैं भी खप्पर भरणी थी, 70 गाल बक्की, बूढ़ी तै बूढ़ी कही बूढ़े ताईं, तेरा नाश हो जाइयो, तेरै कीड़े पड़ियो गज गज के, तेरै प्लास्टिक के कीड़े पड़ियो, तन्नै कित्ते चैन नी आवै, तन्नै मेरी आत्मा दुखी करी। अर इब जांगी सरपंच कै, अर उस तै कहूंगी अक इसने मेरे रहते दूसरा ब्याह कर लिया। बुढ़ा छात्तर घणा था भाई, मेरे स्यामी मोबाइल दिखा दिया, न्यू बोला, ओ रांड, देख, तन्नै बोल राखी है अक दूसरा ब्याह कर लिया। मैं भी गया सरपंच कै अर जांते ही दिखाऊंगा। फिर के था, बैठ गया आपा मार के। बहू बजावै ताली अर मेरे मुंह में तै लिकड़ै भूंडी भूंडी गाली। इसा जी करै जणू तो दोनुआं का टेटवा भींच द्यूं, खत्म कर द्यूं कहाणी। पर पोरस तो ना चालैं थे मेरे। सुण ल्यो मेरी छोरे की बहू के चलत्तर। उन्नै बूढ़ी के आंते बदलगी त्योर। वा तो माजी माजी अर मेरे तै कहवै जाजी जाजी। मैं बूढ़ी बणा दी अर वा 16 साल की जवान बणा दी। कदे तो उस तै बर्गर मंगावै, कदे पिज्जा, कदे कॉफी बणावै। भाई रोई थी, मन्नै भी भूंडी गाल बक्की। मखा ए तू न्यू बता दे कि मेरा के हाल होगा? न्यू बोली, माँ जी, तू तो ये पुराणे फर्नीचर की तरियां होगी, पड़ी रहे कूण में, तन्नै के बेचारे सेधैं हैं। हाय डायण ती, बहू नै रे रे माटी कर गेरी मेरी। कदे इसा दुख नी देख्या रे लोगो, जिसा मन्नै उसके नई बहू के आण तै होया। थारे में तो भी होया होगा, किसे के बणी होगी या कहाणी यार। ओ चेपड़े से मुंह आले। ना जी। अरे ओ, तेरे बरगे तो रांडे मरया करैं, आड़ै मतना आया करे, अपणे घरां ए रहा कर तू। फिर सुणो भाई आगे की बात। एक दिन देख्या, दो दिन देख्या, इब लुगाई कै बर्दाश्त होवै है अक उसका आदमी दूसरी बहू ले आया? मेरै तो जूम होगी सिर में, मियाँ मियाँ डेरे होगे। गई मैं, देख्या, इतणा लांबा घूंघट काढ़ री अर गुटखा खाण लाग री। ओ तेरी के, डूब्या तो कड़ै डूब्या, या भी मोल की ले आया है। फेर बस मन्नै अपणी संगवा ली बांह। मखा भाई, आज कहे तो आर अर कहे पार, कहे तो इस घर में या ए रहगी, कहे फिर मैं रहूंगी। मन्नै तो दे ली गोडियां तळै अर दे घूस्यां अर दे लत्तां, गरबण ही भर दी। फिर आया बूढ़ा भाज्या, ना मारै, ना मारै, ना मारै। एक मारी कोणी बूढ़े कै, बूढ़े की आई कैसेट बाहर। दांत नकली थे, जाबड़ा चढ़वा रहा था पूरा। फिर के था, मन्नै मारया उसका चुंदड़ बगा के, चुंदड़ की गेल्या गेल्या लटूर भी बाहर आए, सारे लटूर मेरे हाथ में। अरे वो मोल के। अर फेर मन्नै वो तळे तै ऊपर तै देख्या, मेरा तो मुंह इतना चौड़ा पाट गया। हाँ, यो तो छोरा है। रे बैरी, इतनी नीत डूबगी तेरी, तन्नै छोरे गेल्या ब्याह कर लिया। बोल्या, ओ रांड, मन्नै कोन्या करया कोई ब्याह ब्यू, मन्नै तो तेरी आँख खोलणी थी, अर यो तो मैं पीस्यां में ल्या रह्या हूँ। अर वो छोरे नै भी भाई अपणे बगाए लत्ते काढ़ काढ़ के अर भाजता ए दिख्या। बोल्या, ओ ताऊ, ओ 500 रुपया म्ह हाड कोनी तुड़ाए जावैं, या तो खप्पर भरणी रांड सै, न्यू नी बेरा कित कित लात मारैगी। तो भाई, या मेरे हस्बैंड की कहाणी है। अर देखो भाई, मैं तो एक बात कहूँ, शिक्षा तो मन्नै मिली। जब वो छोरा था तो मन्नै कोनी सुहाया, जो असल की बीरबानी आ जा तो के रहा होवै मेरा। तो इसा काम ना करया करो, इतना दुखी नहीं करणा चाहिए आदमी अक वो बहू ल्याण पर मजबूर हो जा, अर इतनी दुखी नहीं करणी चाहिए बीरबानी अक वा दूसरे लोग गेल्या भाज जा। तो अपणे घर नै बसाओ, सुथरी तरियां रहो। तो या थारी ताई की अपणी कहाणी थी। तो जै आनंद आया हो, थोड़ा सा भी आया हो, तो भाई लाइक, शेयर, कमेंट कर दो दबादब। थारे सपोर्ट की बहुत जरूरत है। थारी ताई की मीठी मीठी राम राम।